हरी बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो। आरोग्यं धन संपदां शत्रुवृद्धि विनाशाय दीपं ज्योति नमस्तुते। पतितानां पतितोऽहं त्वमेव पापहारक पावन पुरुषः देहि भक्ति मे निश्चला विभोः। ओं वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायनं जनार्दनं श्रीकृष्णं श्रीवत्सं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाक्षं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णु आनन्दम् अनन्तं व्ययम् वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेयं यज्ञवाहकं रामं हयग्रीवं भीमरोद्भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायानादं हरि बोलो, हरि हरि बोलो, हरि हरि बोलो। ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभु। इति नामं शतं दिव्यं वैष्णवं कलुपण्डवं जदारो ब्रह्ममूर्ति प्रणवतनुधरं सर्ववेदान्तसारं भक्तानां कल्पवृक्षं भवजलतरणी सर्वतत्त्वानुतत्त्वं योगिनां हंसतत्त्वं हरिहरनमितं श्रीपतिर्वैष्णवानां शैवानां भैरवश्च पशुपति सर्वशक्तितत्त्वं सशाक्तं बौद्धानां बुद्धरूपारुषवं यतिवरं जैनं सिद्धान्तसारं सवेदं पातु नित्यं कलिकलुषः नीलशैलाद्रिनाथं नीलाद्रिकन्दरानन्दे मन्दरालयमन्दिरं वन्दे वन्दारुमन्दार इन्दिरां मन्दिराभये हाय परमात्मने बलभद्रं सुभद्राभ्यं जगन्नाथाय ते नमः परमात्मने प्रणताप्रे